अबे ताणी हरिभक्त परायण प्रल्हाद महाराज सुंदर असे प्रकारती वर्णन किदो क जीवनेम किंमत साचीच बा, मरगे तो लार उरी चाय मनक्या, अन उरगे तोच मनक्यार आठवण आवच। करन ए महफिलेर माईती वा, वा, वा। याडी चलगी। चलेगी। आज शेवटीन एक बाप रेगो छ। वा। दी बेटा, दी बेटी छ। शाबास। सुंदर असो परिवार छ। हा, बरं। करन अब लाख रुपया कमाले सेवा ते वेजाय। विये, विये। पण याडी शब्द मळेवाळो छेनी। छेनी। कोनी काई रा? हा। संत केन चलेगे। काई के? ज्याचे खावे मीठ, हा, त्याचं काम करावे नीट। त्याचे काम करावे नीट। बरोबर। कारण हबाल कोईतरी पिसा छोडे के बाद जलमेर जोडी तुटगी आज। हा, तुटगी, तुटगी। कशेर जोडी तुटगी? जलमेर। जलमेर जोडी तुटगी। वा। बळदे माईती बळदे कमी जादा वेगो। वेगो। दुसरो बळद लेन भरपाई करलाचा। हा। बरोबर? वा। अब असो कलर नाही मळो समजा। हा, हा। तरी रात्रे बळदेन थोडो भरलाचा। जोडी भरलाचा। हा। पण आज कायमेर जोडी तुटगी काका। तुटगी, तुटगी। ओर सारू केरो छु। हा बा। काचेरी भरणी फुटगी रे। जोडी तुटगी रे। काचेरी भरणी फुटगी रे। जोडी तुटगी रे। ए काचेरी भरणी फुटगी रे। जोडी तुटगी रे। काचेरी भरणी फुटगी रे। जोडी तुटगी रे। काचेरी भरणी फुटगी रे। जोडी तुटगी रे। काचेरी भरणी फुटगी रे। जलमेरी जोडी तुटगी। आज जलमेर जोडी तुटगी। वा, वा, वा। काचेर भरणी हनु ऊपर हेट पकडा फेकन देखला। देखला, देखला। येनो सत्यानाश। हा। रात भर ते आकात रोज। हा, नी रे। हा? हा, नी। काचेर भरणी ऊपर जाणू फेकन देखला। फेकन दे। एक जागे आपला टप्पा खाई नी हो। हा। ऊपरती हनु जर फुटगी काका। हा, टकडा, टकडा वेदा। तो चारी वडी विकरा जावचा। वा, वा, वा। बस बरोबरच छा। हा, नी। आणि जीवनेर सोबती छा। हा, वा। आणि एक कामी लागत छा। बरोबर। हा, बालबच्चाचं बान 1-1 लाख रुपया पगार छा। अच्छा, अच्छा, अच्छा। नागपुरेन छचारू 1-1 लाख रुपया पगार छा। हा, नी। पण आओ। मोटो छोरा की बा म तोन ले जाऊ छु। ले जाऊ छु। आणि नानक्या छोरा की याडी म तोन ले जाऊ छु। वा, वा, वा। पण दोई जणा काई किया? काई? हा, तम दोई जणा भली मुंबईम रो बेटा। रो। पण हम दोई जणा एक जाग राचा। राचा रे, राचा। आवडा लाड छ काका। बरोबर। बरोबर छ? हा, वा। आ सेवा ते वेजार भडा। विये, विये। पण जलमेर साथी मळेवाळ छेनी। छेनी। हा, काई काई वाते केरी रच बेटी बिटाऊन। हा, हा। आणि काई काई वाते समज लेरी रच। फक्त घरे मार सोबतीन केती आवच। वा, वा, वा। बरोबर? हा, नी। पण आजू बादर केन की आळो छ। केन? करन केरो छो। आज लाख रुपया दे दे तू। दे दे, दे दे। 40 क्विंटल रुपया दे। हा। आणि 40 क्विंटल पिसा हो आज बापेर हातेम दे दे। दे दे, दे दे। ए बा। ए बा। ए देख, 40 क्विंटल रुपया छ। हा, नी। आणि 3 लाख रुपया तार हातेम छ। हा, ई रक्कम तार हातेम। पण तार करोड रुपया आज ओर कामेर छेनी। छेनी। का केरो छो? का? आज ओर सोई बसराई करेवाळ। हा, चलेगी रे। टाइमे 12 वाजता उठन बाटी खेळावाळ चलेगी। हा, हा। करन केरो छो? का? काचेरी भरणी फुटगी रे। काचेरी भरणी फुटगी रे। ए भारी वेळाती बांधी रे घर। ए भिया। अरे खाया छोरी सजाबर। बोल भाई, बोल भाई, बोल, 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 बोल। काळेरी पडगी जावडी रे। काचेरी भरणी फुटगी रे। लाख रुपया में लाख रुपया। हा, वा। बरोबर छ? हा, भक्कम सोनो चांदी कमाले दे। खूब कमाय। लाख 6 वर्ष दुखे माय आय सरीक छ द्यार। अच्छा, अच्छा, अच्छा। ए बात तोन काय हानी विचार सरीक भक्कम छ भिया। खूब छ रे। पण दुखेर माईती दुख वेटेवाळो छे आज। हा। दुखेर माईती दुख जर वेटो भिया, वा, तो फक्त जलमेर साथी छ। साथी, साथी। बरोबर छ? हा, अरे मट्टी कसोई रे दा। रे दा। हा, हा, वो कोणतान भली पडो भिया। हा। आणि ती चार लोक आणवण खेळ दा। खेळ दा, खेळ दा। हा, हा, मासी। औ। हा, मार मासा तो वर पडो छ। पडो छ। छचार न मालम वेता भिया। हा, नी। छचारू न केता। न केता। गळेम गळो नाकर हनु खांदेम लात आतलू लायवाळ भेन। वा, वा, वा। आतलू लायवाळ जलमेर साथी छ। छ रे छ। येन मालम छ दुख वो। हा। हा, 4 साल हिंडो छ। हिंडो, हिंडो। हा, मार मुंडांग आखिर माई पाणी भरलो दो एक वेळा। भरो, भरो। अमोल। हा। हा, भक्कम पिसा कमारो जो लाके दोई छचार आवरे का बादेन सकला गो। छ, छ, छ। पण तार फुफीन जातानी 3-4 वर्ष वेगे। वेगे। आज आतो मग भाजी झल्ले गो। हा। आज ती मग काय बी झल्ले गो। ले गो। पण मग नाक ला रांधन नाकेवाळो कोई शिकला। छेनी रे, छेनी। मग रांधन खरावाळो कोई छेनी। छेनी। कारण जीवनेर माई बाबो, हा, अब एवढी तो छेनी। हा। पण समाजेर माई कधी कधी देखरो छु मा। देखरो, देखरो। हमार तांड्यार बात कूचु मा। काय? दोई भाई भाई जर लढाई वेगे। वेगे। तो मोटो भाई बापे सर लढाई मारायचा। मारायचा। आणि नानक्या भाई याडी सर लढाई मारायचा। मारायचा रे। आणि हम याडी बापे माई नाळी करना के काका। हा। हा, बापे, बरोबर। बापेन तू पोसला। हा, याडीन तू पोसला। याडीन म पोसलू छु। हा। ही जीवनेर किंमत वेरी छ। वेरीच, वेरी। पण आजू काई केरो छ? काय? सेवा ते छा बा। हाव। पण फजिती वेगी जीवनेर फजिती। वेगी, वेगी। मनक्यार जीवनेर फजिती वे जना देव हार दाव छ। हाव ने। पुरी फजिती कर प्रभु। बोल, बोल। जब तेरी याद मुझे आएगी। वा, वा। हनु हार दाईनी। हा। अन हनु फजिती वेईनी। वेईनी। मनक्या जीवनेम रोज भला। रोज, रोज। कारण मारा वाया वेगो। वेगो। अन दी चार सालेन तोन बाल बच्चा वेगे, म जर बगर आवलादेर छु। हा। मार आंकीर माई पाणी आवछ। आवछ, आवछ। दुसर बात। हाव। तार मार वाया बरोबर वेगो। वेगो। अन तार संसार सुखेम चालरो छ। पण मार जीवनेर साथी मन छोडन चलगो। चलगो। मार आंकीर माई पाणी आवछ। आवछ, आवछ। कारण केरो छो? काचेरी भरली फुटगी रे, काचेरी भरली फुटगी रे, ए आयो बलाड़ो ए मगर रो। ए भियो। छोड़ जायो रही तेरो। वाह भाई, वाह भाई। आयो बलाड़ो ए मगर रे। काचेरी भरली फुटगी रे। देख, सबूत छ, वो तर सबूत छ। हाव। जे टाइम सामकी याडी, वा, वा, रामसंग साथी सारू सोतार जीव दे नाकी। दिनी, दिनी। पण जेता भाई मंदिरे मध्ये छोड उठन दी आयो। हा। अन सामकान केन लगो। को, को। अरे काई वोर सारू जीव देची कला तो। देची। पण तार समाजेन गरज छ। हा। हा, तार समाजेन तार गरज छ कला। छ, छ, छ। तू छोडन मत जो। जो मत। बरोबर? हा। अरे आवला तो चलगी बापू, चलेगी। दुसर वे जाया। हा। पण जलमेर साथी दुबार मळेनी मनक्या। मळेनी, मळेनी। जलमेर साथी। दुबार मळेनी। ई दुबार मळेवाळ छेनी। छेनी। कारण जत्तानी छ वत्तानी वतूर कदर करलो। हा। जत्तानी छ वतलो किंमत करलो। करलो। नी तो। हा। हा, भक्कम महंगी पड़ेवाळ बात है। हाव नी। माते भक्कम महंगी पड़ेवाळ बाद में। पड़ेवाळ, पड़ेवाळ। संत केन चले गे बाबो। काई के? ऐसी कौन सी चीज यहाँ नहीं मिलती? सब कुछ मिलता, लेकिन माँ बाप की ममता नहीं मिलती। सब कुछ मिलता दुनिया में। वाह, वाह। लेकिन माँ बाप की ममता नहीं मिलती। बरोबर। 10 लाख रुपयार घर छ यार। हा। पण 30 रुपयार कलप ओर हिफाजत करच। करच, करच। 10 लाखेर घर छ। हाव नी। 30 रुपयार कलप ओर हिफाजत करच। करच रे। हा? हा। दुसर बात। हा। लाख रुपयार घर छ। छ। पण आंगणे मुंडांग बापेर बात छ। छेनी, छेनी। वो घरे मुंडांग कुतरा सुद्धा आयेन डर लागे। हा। बरोबर? आयेनी। नानक्याचो छोरा एकांदी छावेन वटान ले जाओ बा। ले जाओ, ले जाओ। ओर सोबत सुद्धा हिम्मत वेनी। वेनी। ई किंमत याडी आणि बापेर छ। बापेर छ। कारण, हा, ई केन चलेगी रे भडा। चलेगी, चलेगी। घुमरडी। ए थोड़ा ए घुमर घाल, तुझे कोई ले जाएगो। ले जाएगो। ए कराड़े वाळो मारग जाडी ले जाएगो। घुमरडी थोड़ा ए घुमर घाल। हा बा। तुझे कोई ले जाएगो। शाबास। ले जाएगो करड़ाए वाळो। मारग चाटी ले जाएगो। एक जण कचाटी आये हमें घरेर। हाव नी। हा, तोन मन चीटी आई छे। दन मन वाटेम डूबगो। दन मन वाटेम डूबगो। बरोबर। पण केरो दन कना डूब जाय? मालूम वेनी। ये तू आयेनी भडा। हा। कारण, आओ। ए म घरेरो आयो बलाड़ो। आहा। घर छोड़ जाय रही तेरो। बोल भाई, बोल भाई, बोल। पगे माई पड़गी बेड़ी रे। मेरे जोड़ी दुलगी रे। काचरी भरली फुटगी रे। मेरे जोड़ी दुलगी रे। ए काई बोलू, काई सूचेनी। ए भिया। तारे आंगळे म याडी दिसेनी। बोल भाई, बोल। ए छोरा। अब करो माराई उडी रे। काचरी भरली फुटगी रे। आहा। 10 एकर वावर रे दानियल। हा। ए अनिल, आओ। 10 एकर वावर रेदा। रेदा, रेदा। पण दोई जणा विचार काई करायचा? काई करायचा? हा, दोई शेजार नाही पोसे। हा, हा, हा। तरी हमार तयारी काई छ? हा, हा, हा। बेटा, हम हमारा अलग खाया। खाया रे बेटा। पण हम अलग अलग खावानी। खावानी। हा, काई काई बोडी। काई रे? आब म देखरो छु दुनियार माई भा। हा, हा, हा। काई काई सचार। हा। मुंबईम छ। छ, छ। काई सचार नागपुरेम छ। छ, छ। अब याडी बापेन तमार काई सोनो चांदी रुपया चायनी। चायनी, चायनी। तरी काई काई बाप छातीन हात लगाव छ। लगाव, लगाव छ। मार छोरा मुंबईन छ। छ, छ। 1 लाख रुपया पगार छ। पगार छ। 1 लाख रुपयान काई करेची? काई करेची भिया? पोती पोतेर मुंडो चुमेन मळरो कोनी। मळरो कोनी नी। हा? हा, हा, हा। या आशा पायती दादी दादा काई झुरझुरन मरगे। मरगे, मरगे। हा, मन एकच छोरा छ भा। छ, छ। अन मन एकच पोतो छ। छ भा। मार पोतो जर मार आंगळे मुंडांग रेवाळ रा। रेवाळ रा। हा, तो घंटा घंटा उन मार रमाडेवाळ रो। रमाडेवाळ रो। काई काई दादी दादा उनु रा। हा। पोती पोतेर मुंडो चुमेन मळरो कोनी भिया। मळरो कोनी। हबाल महाराज को जंगो सगळं वात खरंच छ। खरंच छ भिया। हा, बाबा जायची खेते माई। हा। अतरा लाडेती बिचारा जावच काई। जावच काई। हा? हा, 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 हा। 9 वाजे लगू तो छचार सोरेच आबे। सोरेच, सोरेच। 9 वाजे ताणी। सासी सोरेच। दुसर वात। हा। येर माई पागल वेगी सारी दुनिया। हावनी, हावनी, मोबाईल एम। M पागल वेगी दुनिया। वेगी, वेगी, वेगी। हा, 6 महिना नंतर समधी आये तनी। आयदा, आयदा। हा, ई जर हनुमान मुने देख रो समजा। हा, हा, हा। हा, हा, राम, राम, राम। राम, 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 राम। हा, वो जर। हा। 2-4 सालेर वात छे। वा। मार मासा आयो बा। हा, आयो, आयो। मोटरसायकल लेन आयो। हावनी, हावनी। परती डिगी आयो। हा, हा। आ, मग काम कर रो बा। हा, हा। अन मार भाई नानके मोबाईल एम देख रो। देख रो, देख रो। हेट मुंडी नाक मेलो। नाक मेलो। आ, मार मासा आयगो। आवगो। गाडी थमाडो। थमाडो। मग केन लगो, बाबू। हा। मग मासा आयच बा। आयच, आयच। ओर वाळ मोटरसायकल आपण कोटाम लगा दे। लगा दे, लगा दे। मन के दे रही। हा, हा, हा। भिया तू मासान के दे केर। हा, हावनी। नी तो तू लगा दे केर। केर। डायरेक्ट को। को, को। घरती हाकालन लाते आवत के लागो ना कोटाम लगा दे नी काई। देख, देख, देख। मार मासा सांभळगो वात। सांभळगो। फोटो गाडी मुंडो फेरो। फेरो। 3 साल हमार घर आय लायक कोनी। आयच कोनी। अन हुई आय कोनी साहेब। हा, हा, हा। खरं? परत छ। बुद्धी बुद्धीर फरक छ भिया। छ, छ, छ। केन वाते भक्कम काई छ। छ रे भिया। मुंड्यांग समय खराब छ। खराब छ। ओर बद्दल कतराई गौरव जर किदो तरी कमी छ। कमी छ। एक किंमत कशेक छ? कशेक? याडी आणि बापेर छ। हावनी। मग रातच केना को? काई रे? आर झाडेलार पान लागरे छ, हमेन छेंडी देरो छ। देरो, देरो वो छ। छेंडीम 10 मनक्या बेसा छ। बेस छ। आणि झाड जर एक वेळा सुकागो भिया। हा। तो वो झाड एट मनक्या बेसे नी। बेसे नी रे। वो झाड एट मनक्या। हा, बेसे नी, थामे नी। थामे नी भिया। वा, वा, वा। ईच किंमत छ। छ, छ। नी तो। हा। जतानी सोच लोग किंमत करो बा। करो, करो भा। नी तो मनक्यार जन्मे माया केन गॅरंटी छेनी। छेनी। हमलार काई वेते मालम छेनी। मालम छे। अंग काई वेवाळ छा मालम छेनी। मालम छेनी। पण आप कुण छा हा? मनक्या छा। आप हम मनक्या छा। वा, वा, वा। हम मनक्याच रेतानी जर मनक्यानी नजर दे भिया। हा, हा। तो हमा माईन बळदेम फरक छेनी। फरक छेनी। हमार माईन बळदेम फरक छेनी। छेनी भिया। कारण हमारो महाराजेर विषय छुटो। छुटो। एकच नाकडा आयो भिया। हा बरे। अन देशेर माईन नामकरण चलगो। चलो गो। देख। हा। प्रल्हाद महाराज लोभिवंत वाळो अन पारते वाळो प्रल्हाद महाराज। वा, वा, वा। भजन केन चलगो। चलो गो। असो हिरा गमागो 1 लाखे मातेर छेरे। असो हिरा गमागो 1 लाखे मातेर। ए असो हिरा गमागो 1 लाखे मातेर। असो हिरा गमागो 1 लाखे। असो हिरा गमागो 1 लाखे मा। पेन छेई रे डायरीम लखेन। पेन छेई रे डायरीम लखेन। वा, वा, वा। कर वरवंत। हा। मुख्यमंत्री हुए कोनी काई? का, काई वेगे? वरवर खासदार हुए कोनी काई? वेगे, वेगे। वरवर मंत्री हुए कोनी काई? वेगे रे भिया। एक नाकडा आन चलो गो। चलो गो। एक भजन कसो काढो? हा बरे। असो हिरा गमागो 1 लाखे मा। पेन छेई रे डायरीम लखेन। पेन छेई रे डायरीम लखेन। शाबास। कोई कोनी वेते तार समाजेन वाली। ए भिया। ए छोरा। कोई कोनी वेते तार समाजेन वाली। ए भाई। हा, मंगोई दिली री तार हाते माई किली। बोल भाई बोल। आबा वाते छेनी ना केरी रे। असो हिरा गमागो 1 लाखे बापेर छेई रे डायरीम लखेन। आहा, फुकट वेनी। वेनी, वेनी। हा, आता ही फुकट देनी लो। हावनी, हावनी। कारण केरो जो? काई रे? कोई कोनी वेते तार समाजेर वाली। वाली। मंगोई दिली तार हाते माई किली। किली। आ वाते छेनी रे केरी ध्याने मा। पेन छेई रे डायरीम लखेन। पेन छेई रे डायरीम लखेन। वा, वा, वा। पण आबई छेचर हमज मोठपण करता जाने। करता था, करता था। हा, मार छोरा 12वी लगू शाळा शिको छ। शिको, शिको। वन काई काम लगावनी भा। लगावनी, लगावनी। वन खेते मेलूनी। मेलूनी। वन काई म बळद चरान मेलूनी। मेलूनी। पण समाजेर ईज वात आरीच भिया। काई रे? अब हम काई छचारून काम लगा रे कोनी। कोनी लगा रे। हा? काम लगा रे कोनी। छचारून काम लगा रे कोनी। शाबास। 12वी लगू शाळा शिकवत भा। हावनी, हावनी। येन काई काम लगाय रो। हा, लाडेती रकाडे। दुसर वात। हा। एवढी खेतम किदो कोनी। कोनी किदो। ओवडी नोकरी लागो कोनी। लागो कोनी। गती अब आसारीच। आसारीच। ओवडी नोकरी लागो कोनी। हावा। एवढी खेतम शिको कोनी। शिको कोनी। अब हानू काई रकाडे रो भा। हा, हा, हा। कोण वाया करा नाके। करा नाके। वाया करा नाके। हावनी, हावनी। पण ऊ काई कंपनीम जाईनी। जाईनी, जाईनी। अब कंपनीम गो तरी 6 महिना ऊपर रे। रेनी। वो तो या संगळी आईनी। आईनी। हा? येन काई पगार देईनी। वो ना काई आसंगळी आईनी। हा, हा। 3 महिना, 6 महिना नंतर फोन करायचा। हा, हा, हा। या। आओ। परभाती 7 वाजता जारो छु। जारो छु। 7 वाजता आरो छु। आरो छु। म्हणजे याडीर कळ आवडाक छ। आवडाक हो। बरोबर? हा, हा, हा। डिगऱ्या। डिगऱ्या बेटा। पिसा टका कमान काई करेवाळा छ। काई करेवाळा छ। आजो बाबा घर। हा, डिगऱ्या। ई घर आवगो। आवगो। बरोबर? हा वा। अब बाप कनाई खेतेर काम लगाय कोनी। लगाय कोनी। अब खेतेरो करे रिजिये पाव। हावनी, हावनी। तडको मारो, गर्मी फुटी। फुटी। छोड दे कामन घर जाशे। हा, छेंडी म। इलाज छेनी। हा बरे। पण संसार पडगो डिले पर्या। डिले प। बरोबर? हा वा। पण एवढी लागो कोनी। कोनी। ओवडी हुओ कोनी। हुओ कोनी। एक तो दारू धार जावच। हा वा। नकटी बात सही। हावनी। मार मुंड्यांग मरगे चार पाच। मरगे, मरगे। बराबरीर। एवढी आयनी, ओवडी आयनी। आयनी, आयनी। एक तो मुंड्यांग दारू धार जावच। हा वा, हा वा। भेन पिलिये तो पिलिये। हा, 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 हा। सांजवळा पियेनी नी। हा, हा। परभाती ती सांतारी उतरे देई। हा, सुरूच। समाजेर एक बात आज एक कळी कोनी भिया। काई रे? जे छोरी काम करेवाळी छ। हा। जे बापेर धुरिया पर्या पगज मेली कोनी। कोनी मेली। ओ छोरीन वळा नाके हा। वळा नाके। ऊ छोरी 1.25 महिन्यार गुता लेरी जावा। लेरी, लेरीच। आंगेवाळा वाघरी जोसो मळ कोनी। हावनी, हावनी, दमत छेनी नी। ई परभाती सांतानी पिऊच। हा, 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 हा। पिऊच तो पिऊच। काई करायचं? छोरी जर केरी रोजन चलगी समजा। चलगी। राठोड साहेब। आओ। सवार तार रुयान मेलरो छु। मेलरो, मेलरो। 100 रुपया the. The, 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 the. वर कधी म्हटला? हावनी। वर घरे परलो चलेगो। चलेगो। राठोड साहेब। आओ। सवार तारा रुयान मेलू, 100 the. The, the, the. हानू करते करते 500 रुपया गोळा करलो जी। हा, करलच। सांजवळा छोरी आवगी घरे। आवगी। बरोबर? हावा। बाटी खान सोगे भिया। सोगे, सोगे। परभाती चारी सावकार आंगणे मुंड्या। आंगणे मुंड्या। ए छोरी। आओ। कालेन छोरा 100 रुपया लाय। हा, लाय। हा, रुई वेळेन चाल। चाल, चाल। उपरलो आवच एक। आवच, आवच। कालेन 100 लाय तो तू रुई वेळेन चाल। हा, हा, हा। एकली छोरी जीव किम किम दाव। किम किम देवाळ छ। कारण हा। मुंड्यांग समय खराब छ रे बडा। खराब छ। नी तो हा। वाते केन काई भकम काई छ। छ, छ, छ। आज न जर किदे नी। किदे? तो वात कसे क बाबू? कसे क रे? जे काळेमा इजारदार मनक्या वेते। वेते। आज ओर आवलाद भीक मांगरी छ। मांगरी, मांगरी। मग खरो केरो छु ना? हावनी, हावनी। हा? हा। जे इजारदार मनक्या वेते। वेते। ओर आवलाद लगू घर पाणी भररी छ। पाणी भररी। जेरकन 1 एकर जमी कोनी वेती। वेती। आज ओकन 10 एकर वावर छ। वावर छ वली तेरो। कहा केरो छु? कहा? जे रकाडे ओरच किंमत छ। छ भिया। नी तो? हा। हा, हा। हा, काही चले गे। एवढी बी। हा। लारे खळम जे बाई नाके माई भुरिया र। र, र, र। अब आधे ग्रामेर फुली सामे सरी कोनी। हा, हा। वेळ खराब छ कन केरो छ, छ, बिकट छ। हा, अब रकाडलो। हा, हा, हा। नी तो काही खरो छेनी अब। छेनी भिया, समय खराब छ। नी तो मारे एक भजन छ। काई रे? आज कोनी कमाया सवार काई खाया रे। आज कोनी कमाया सवार काई खाया रे। ए लोकुना देखना बता दो यार। आज कोनी कमाया सवार काई खाया रे। ए लोकुना देखना बजा दो यार। आज कोनी कमाया सवार काई खाया रे। ए लोकुना देखना बजा दो यार। पूछ दे तणी ले जाओ नी। पूछ दे तणी ले जाओ। हा। कारण केरो छु। काई? आज कोनी कमाया सवार काई खाया रे। लोकूर देखन पछताया रे। हम लोकून देखन पछताया वाळा छा। हावनी, हावनी। हमार तांडे माई इजारदार मनक्या रे बा। र, र, र। हा, तांडे माई नावी जरा आयो समजा। आयो, आयो। हप्ता हप्ता दाढी काढे रो। हावनी, हावनी। ई 3 एकर जमीन तू लेल। लेल, लेल। महाराज। हा। फक्त दाढीच काढे रो। दाढी काढे वाळे। 3 एकर जमीन तू लेल। लेल। दुसर बात। काई रे? भोई जर माछळी वेचन आयो। आयो, आयो। हप्ता हप्ता 1 किलो माछळी फुकट दे रो। दे रो। 2.5 एकर जमीन तू लेल। लेल। ओर आवलादेन वधारी दे रे कोनी आप। कोनी दे रे, कन कोनी हुबरे दे रे। ओर आवलादेन वधारी दे रे कोनी। वधारी दे रे कोनी। हा। हा, हा। जे मोठपणम गमा नाके भिया। गमा नाके। हा, रेगी वात। रेगी रे भिया। जनाज महाराज को। काई रे? जनाब वसंतराव नाईक को कच। को, को। देखो रे गोरमाटी धोळेर काळो करो। करो, करो। ई बात हमेन कळी कोनी। कोनी कळी। हम धोळे कपडाम निळी नाकली दे भिया। नाकली देन ओर मुंड्यांग जान हुबर गे। हा? हा। जना जर बात हमेन कळ जावा। कळ जावा। ई बात आती भली कोनी आती। कोनी व्यवहार। कारण हा। आज कोनी कमाया सवार काई खाया रे। आज कोनी कमाया सवार काई खाया रे। आव तू बी गाडी चालव, आव तू बी गाडी। ए भैया। खिसे माई पिसा चाव, खायन चाव पुडी। बोल भाई बोल। वेंडो लोकाशे रोडे, भामा घरे माई रोया रे। लोकुना देखना बजा दो यार। आज कोनी कमाया सवार काई खाया रे। हनू, हनू। ए लोकुना देखना बजा दो यार। आहा, कारण आव तू बी गाडी चाव, आव तू बी गाडी। गाडी। खिसे माई पिसा चाव, खायन चाव पुडी। पुडी। अरे 150 रुपया साल भरले ते रे भडाई। भरले ते, भरले ते। आबेर 600-500 रुपया खिसेम दे दा। दे दे, दे दे। आणि पूछ दे दे होटो आये दा। आये दा। आणि वन विचारे दा। काई? बाळू 500 रुपया लेगो तो बेटा। हा, 10 रुपया रे नी। हा, 10 रुपया छेई वर कर। छेनी, छेनी, छेनी। कारण वेळ खराब छ बाबू। छ, छ, छ। कारण वेळ वेळ काही मारवा। हा, हा। हा? हा। एकच माझे येतो बडा। जाय दे नी। काई लागती, काई बोले जा बा। बेन बेन काई हरकत छेनी। अभितानी बोले जेर बद्दल धन्यवाद। वाह। साधू संत केन चले गे। काई रे? जे जे आपणाशी हवे ते इतराशी सांगावे। शहाणे करून सडावे सकळ जण। तेनी शिकायची एक वस्तू छेनी। छेनी भिया। जीवाळेती बोलाय। वाह। हा, जीवाळेती आये जेर बद्दल धन्यवाद मानू छो। हा। हा, चलो गो जोकडून जीवडा तोन मन दुमार दिसाय की गॅरंटी छेनी। छेनी रे। याडी एक वस्तू असं बाबू। काई रे? का केरो छू मा? का? हा? हा? मार छोरा आज काई कोनी खादो बा। वा, वा, वा। कारण तार सारू रोयवाळ याडी छ। याडी छ। पण मार छोरा जिंदगी भर काई खाय बा। वा, वा, वा। ई विचार कर रोयवाळो बाप छ भिया। बाप छ रे भिया। कारण घरेर माईती आज। हा। याडीर माया चलगी। चलगी। फक्त बापेर छाया रेगी छ। रेगी। आज वो दी भेन छ लार। जावनी। दी भेन छ लार। अच्छा, अच्छा। काई केवाळ छेनी। काई। पण तार आंगळे सामू देखेवाळी छ वो। देखेवाळी छ। ओ भाई कनी काई मांगेवाळ छेनी। छेनी भिया। सोनो चांदी रुपया तार कामेर छेनी। छेनी रे। पण एक शेवटी मार बाप रेगोच बा। रेगोच। एन खुर्ची वातर कमी न पड। हावनी, हावनी। ओर सारू केवाळ छ। काई? बाई रोई रे। बोल रे रागे दारी रोई रे। छोरी रोई रे। रागे दारी रोई रे। ए बाई रोई रे। रागे दारी रोई रे। छोरी रोई रे। रागे दारी रोई रे। छोरी रोई रे। मो बीबी रागे दारी से रोई रे। बाई रोई रे। मो बीबी रागे दारी से रोई रे। हा, बाई रोई रे। मो बीबी रागे दारी से रोई रे। कारण शेवट ढावले रोयवाळ छ। हा। ताकंदी काई मांगेवाळ छेनी। छेनी। 10 एकर वावर छ। हा। अन 2 एकर मन दे दे रे भिया। वा, वा, वा। वतानी तार सातबारा पण साइन करूनी। हा। हानू कनाई केनी। केनी। तार 10 लाख रुपया बंगला छ। वा, वा। ओर माईती 2 रुपया मार नामे कर हानू केवाळ भेन छेनी। छेनी, छेनी रे। तार कनी लाख रुपया मांगेवाळ छेनी। हा। हा, मिना दी मिना माई फोन करन बोलेस। हा, अन कनाई 4-6 महिना मन पामणी लायस बा। लायस, लायस। रात रात केवाळ छ। बरोबर। बाई रोई रे। ए छोरी रोई रे। धूड़ा।